शक्ति की जय। अमूलाल महाराज की जय। सेवालाल महाराज की जय। संत तपस्वी रामराव महाराज की जय। संत दाऊजी महाराज की जय। बोलो रे भाई सब साधु संतन की जय। हा, ए ठिकाणे हमारो जो कॅसेट वेरो छ, श्री संत धावजी बापू आणि शांती स्थळे पर्या संत धावजी बापूर कसे प्रकारे काही काही घडो, कसे प्रकारे आपणे समोर हमेन जसो माहिती मळीच, वसेच प्रकारे तमारे समोर भजन रूपेर माई, भजन रूपेर माई बोलतानी वतारू छू। ए माई काही शब्देर अपशब्द विय, काही शब्द चूक वे जाय। ए तम से बेटे जकोणो सांभळेवाळ मार माता पिता, सांभळेवाळ मार भाई बेन, सेरे चरणेर माई नतमस्तक वेताणी, दंडवत प्रणाम करताणी, सेन माफी मांगताणी, म मारे धावजी बापूर कार्यक्रमेन सुरुवात करू छू। सेवालाल महाराज, संत तपस्वी रामराव महाराज। जय सगळती ज्वालामुखी, तुझा करू उद्धार। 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 ए, अमूलाले सारू धाटी आई। ए वा भाई वा। भगतीरे माई रोन गुंगाई। ए बोल भाई बोल। ए ओरी पुढे याडी सार। ए ए याडी, तन मनेती तोन हाक मारताणी। हाक मारे। तन मनेती तोन हाक मारताणी। वा, वा, वा। याडी हम तार नामे भजन करे। भजन करे। ए आदिमाया, ए आदिमाया शक्ती, जसे प्रकारे हमेरे धावजी बापून, जसे प्रकारे धावजी बापून, हमूलालजी महाराजेन, हमूलालजी महाराज धावजी बापूर प्रतिमा उड्यांग, फोटो उड्यांग, मूर्ती उड्यांग बेसतानी, जसे प्रकारे याडी तोन धावा करच, वसे प्रकारे हम तोन धावा करेचा। याडी हमनेन सद्बुद्धी दे, सद्बुद्धी। ए सगळती ज्वालामुखी, ए सगळती ज्वालामुखी, ए संत धावजीन भेट तू दिनी। ए वा भाई वा भाई वा। ओरे मुखेती ओन बोलाई। ए बोल भाई बोल। ए जय सगळती। चालो, चालो। ए याडी, संत धावजीन भेटले, जसे तर भेट तू दिनी। दिनी, आणि भेट देतानी काई किदी या? काई किदी या? ओरे मुखेती ओन बोलाई। बोलाई, बोलाई। ओरे मुखेर माई, ओरे हृदयेर माई बेसतानी याडी। याडी, ओरे हृदयेर बेसतार माई, ओन तू बोलाई, ओन तू बोलाई। कारण भजन कच याडी। काई कच? जय सगळती ज्वाला। जय सगळती ज्वाला। ए साती भवानी याडी भळन। ए हा, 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 ओ, वा भाई, वा भाई, वा। ए संत धावजी पर रकाडी ध्यान। देहेती अर्पण करेवाळो। वा रे। तन मन देहेती पूजा करेवाळो। पूजा करेवाळो। ओ याडी, हा। आताणी तू ओंदू पर भाव रकाडी। ठीक। तू ओंदू पर नजर रकाडी। वा, वा, करताणी। हा। जय सगळती झाला। बापू दाऊजी सोजाव, हा, निंदेर माई, घेरी निंदेर माई, घेरी। एन 4 वाजेर टाइमेन। हा रे बापू। 4 वाजेर टाइमेन। हा। बापू दचकताणी जसो काई मनक्या, हा, बोलरो हेजू। बोलरो हेजू। रिशेती गाळी देरो हेजू। देरो हेजू। धाऊजी बापू बोल, हा, धाऊजी बापू। बोल। पण वो ऊ सामळन, हा, ऊ सामळन, याडी रत्ना बापूरे पगे कन जान बेस जाव, पगे कन जान। अन पगे कन बेसताणी याडी, हा, धाऊजी बापू काई बोलरो छ, हा, ई सांभळे री। सांभळे रे। ए याडी रत्ना सांभळ वातेन। वा भाई वा। ए जागी निंद जना केरी बापून। बोल भाई बोल। ए काई बोल रे तया। बोलू भजन बापू तारे नामे। ए वा भाई वा। ए सर्वमु चिल्लर देन आशीर्वाद दे हमने। ए हा, हा, हा। ए लागू चरणीन याडी तार। प्रणाम कराचा। हा, करा। याडी, हम काळे मातेर मणक्या छा। वा, वा, वा। पगे पगेम चुका छा या। पगे पगेम चुका छा या। हम चुके चाले। हम तमार बालबच्चा छा, हम तमार सेवक छा। याडी, बेटा जर जांगे भांग दिनो तो काटन फेकाय। वसे प्रकारे याडी शब्देर माई फरक जर पडगो। याडी, तो हमने क्षमा कर दे, क्षमा कर दे। कारण ए जलमेवाळीन, रत्ना याडीन, मांगूच वरदान। वा भाई वा। हा, हा। ए चुकी भुली याडी, पदरे मलेन, माफी करन। ए वा भाई वा, भाई वा। तारो गीत बोलू केरो आज भावा मारे। साधु संत के। काई के? चंदन सो घस गए, रह गए लीम के खोड़। लीम के खोड़, बापरे। कोनी काई? हा। चंदन सो घस गए, रह गए नीम के खोड़। साधु चंदनेनई घसा जावच। घसा जावच। साधु चंदनेनई झिज जावच। वसे प्रकारे संत धावजी बापू चंदनेनई झिजागो। चंदनेनई देह झिजा नाको। कसे सारू? भक्ती सारू, समाजे सारू आणि बाकी जे गोरगरीब जनता सारू चंदनेनई घसागो, चंदनेनई। जन्म माळो असो चंदने सरीको। जन्म माळो असो चंदने सरीको। ए वजाळो दिनो रे। ए कीरती वेगी रे मान। वा भाई वा। ए कीरती वेगी। ए जन्म माळो बोल भाई बोल। वजाळो दिनो रे, ए कीरती वेगी रे मान। ए कीरती वेगी। हो, कीर्ती महान वेगी। जना चंदनेनई देह झिजावणा गच, चंदनेनई घसावणा गच, जना मनक्यार कीर्ती वच। कीर्ती वच। काई वन संत के, सुरत से किरत बड़ी, बिन पंखी उड़ जाए, एक नर करनी करे तो नर का नारायण वे जाय रे। बाबा, तार कवडाई जर सुरतेन आचो जर वीस। वा, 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 वा। कसोई जर वीस। दाखराळो, विकराळो, कसोई जर वीस। शाबास। तो तार केन देखच? सुरतेन देखेनी। सुरतेन देखेनी। कीर्तीन देखच, कीर्तीन। देख। तारे नामेरो, तारे नामेरो नाना तुळसी सार। वा भाई वा, भाई वा। हा, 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 हा। देवे घरेरी वाट वताद। बोल भाई बोल। दिनो शांतीरो मार्ग वतायो निरा। जलमा मारो रे, चंदने सारखो, जलमा मारो रे। वा भाई वा। ए वजाळो दिनो रे, दादा सरीको, वजाळो दिनो रे। ए कीरती वेगी रे मारा बाबू रे। वा भाई वा। ए कीरती वेगी रे मारा रे। ए तमारो नाना तुळसी रे साध। वा भाई वा, भाई वा। देवे घरेरी वाट वताद। बोल भाई बोल। दिनो शांतीरो मार्ग वतायो निरा। जलमा मारो रे, चंदने सारखो, जलमा मारो रे। ए भाई वा। वजाळो दिनो रे, दादा सारखो, वजाळो दिनो रे। ए कीरती वेगी रे मान बाबू रे। वा भाई वा। ए कीरती वेगी रे मान रे। ओहो, तमारो नाना तुळसी सात। हा। तमारो नानार तुळशी सात तमनीन आधार मळो। आधार मळो, बापू। आधार मळते के साथ, हाव, तुळशी सात बापू काई कीधो? काई कीधो रे? की मारे पोतेन, हा, मारे पोतेन काईतरी आची देवेरी मार्ग शिकाव। शिकाव। देवेरी वाट बताव। हा, बताव। देवे धर्मेर वात शिकाव। शिकाव, देवे धर्मेर वात साकी क। हाव। असे प्रकारे ओन उंदुरो नाना तुळशी सात, हा, की जको उंदुरो शिक्षण दिनो, शिक्षण। दिनो। ए तुळशी सातेरी कृपा रवेन। हमूलाल, ए हमूलाल बापून भगवान केन। भाई वा, भाई वा। हाक मार तन मनेती नी रे। ए वजाळो भेलो रे। ए भाई वा। ए किरणी वेगी। तुळशी सात बापून गुरु मानन कुण? कुण बापू रे? हा, गुरु मानन धावजी बापू। हा। गुरु केताणी हाक मार। हाक मार। आणि हमूलाल बापून, हा, भगवान केताणी हाक मार। हाक मार। तुळशी सात बापून, हा, गुरु केन हाक मार। वा, वा, वा। आणि हमूलाल बापून भगवान केन हाक मार। हाक मार। असेच प्रकारे धावजी बापू काय कीधो? काय कीधो? तुळशी सातेन गुरु रखेन। हमूलाल भगवान भगवान केन। भाई वा, भाई वा। हाक मार तन मनेती नी रे। ए वजाळो दिनो रे। किरती वेगी रे मान। हा भाई वा। ए जगदंबी याडीरो भाव छ पुरो। एके निष्ठाती भक्ती करेरो। याडी साक्षात बोलरी आननी रे। मेरे भाई वा, ए वजाळो दिनो रे। ए किरती वेगी रे। बोल भाई बोल। जगदंबी याडी पर, भवानी याडी पर एक निष्ठाती भक्ती कर। आणि ओ जगदंबा याडी साक्षात बोल, साक्षात। बोल। जना धावजी बापू सोबत बेसेवाळो लोक काई वेंडे नाही बकरोच भाकर। बकरोच बापरे। भीतीती बोलरोच काई, दरवाजेती बोलरोच काई। असे प्रकारे लोक सांभळेवाळा बेसेवाळा लोक विचार कर। वा, जना वा। धावजी बापू कनाई मनाई एकलोच बोलू कर। धावजी बापू एकलोच बोलू कर। बोलू कर। हा, जगदंबी याडी पर मोटो पक्को भाव र। हा। जना, ए धावजी बापू देख करूचु नमन। वा भाई वा, भाई वा। ए तमारी भगती निराळी वेन। हाक मारूचु ओ पुतळा याडीन नी रे। ए भाई वा। हरी किरती वेगी। बोल भाई बोल। धावजी बापू, ओ जगदंबा ज्वालामुखीन, आदि माया शक्तीन काई क मालम छ का? हा, मार पुतळा याडी केरी छ, मार पुतळा याडी बोलरी छ। बोलरी छ, बोलरी छ। पुतळा याडी केन कहू? हा, केन। जगदंबी ज्वालामुखीन। वा, वा, वा। जगदंबा याडीन पुतळा याडी क। असे प्रकारे धावजी बापू, हा। धावजी बापू, हाव रे। असे प्रकारे वो याडीन हाक मार। हाक मार रे। धावजी बापून करू नमन। पुतळा याडी केन हाक मार। मार पुतळा याडी केरी छ। मार पुतळा याडी बोलरी छ। बोलरी, बोल। पुतळा याडी केन क? हा, जगदंबा ज्वालामुखीन। हा। आदिमाया शक्तीन ऊ बापू पुतळा याडी क। हा। जना वो सांभळेवाळ लोक पुतळा याडी कुण छ बा? कुण छ बापू? पच ऊ महाराज काई कर? काई कर? धावजी बापू काई कर? हाव। साती भवानीरी भगती र कीजे, साती भवानीरी भगती र कीजे। वा भाई वा, भाई वा। ए लटा कोनी छोडे देख, सोटी कोनी छोडे। कोनी कीजे धनेरो भजी लोभ नी र। वा भाई वा। वजाळो दिनो रे। ए भाई, किरती रे। हा, हा, हा। साती भवानीर भक्ती किदो बापू। हा, किदो। साती भवानीर भक्ती किदो। लटा कोनी छोडो, चोटी कोनी छोडो, मुंडी कोनी हलाय। हा, कपूर जोत कोनी लगाय। असे तरार बापू जगदंबा याडीर भक्ती किदो, भक्ती। किदो। असे तरार भक्ती किदो, असे तरार भक्ती। किदो। ओन साधू संत के, भक्ती नव्हे साधी भोळी, त्रिसुळावरची पोळी, त्रिसुळावरची पोळी। करण भजन कच, जलम मळो असो जनमे वा भाई वा। वजाळो दिनो रे। ए भाई। वा, वा, वा। ए साधू संतेरो सवास मळन। वा भाई वा, भाई वा। ए झाड वधव सो छेनी र तेन। निर्मळ तमारो छ मन नी र। ए भाई, वजाळो दिनो रे। फिरती वेगी रे। वा भाई वा। कौन कहता है भक्त मिलता नहीं? कौन कहता है भक्त बनता नहीं? कौन कहता है भक्त बनता नहीं? मगर धावजी बापू सरीका कोई बुलाता नहीं। कोई बुलाता नहीं। कोनी काई? वो धावजी बापू सरीक कोई बलाय कोनी जगदंबा याडीन। भक्त बणे नी काई? भक्त बण जावच, भक्त बण जावच। पण धावजी बापू सरीक वो जगदंबा याडीन हाक मारेवाळो छेनी, हाक मारेवाळो। साधू संतेरो सवास मळन। ए झाड वधव सो तो छेनी र तेन। निर्मळ तमारो छ मन नी र। ए भाई। बापून साधू संतेर सवास लाभगो। लागो, लागो। साधू संतेर सवास मळगो। जसे प्रकारे झाड वदच, हा, वा, वा। झाड वदच, हा। झाड दुसरेन बेसेन छेंडी दच। छेंडी रच बापू। वसे प्रकारे, हा, संत दाऊजी बापू वत्ताणी, संत दाऊजी बापू निर्मळ मनेती। मनेती। निर्मळ मनेती भगत वेताणी। भगत वे बापू। सेन सवा दिनो। हा, सेन सवा दिनो। से पर छाया रखाडो। छाया रखाडो। अतराच केताणी। हा, करण कच, दास नारायण ओरो बोलू भजन। ए दाऊजी बापून प्रणाम करण। अर्ध तरी घडी घडी दोन नीर। ए भाई। ए भाई, बोल, बोल। वा, वा, वा। हो, हो, हो। जन्म जन्मेन आयो, जन्मेर सार्थक करण झल्लेगो। जन्मेर सार्थक करण झल्लेगो। आणि येन कच, हा, मागीलच्या जन्माची पुण्याई या जन्मी कामी आते। कामी आते। लारेर जन्मेर पुण्याई। ये जन्मेम कामी आवत। हा, लारेर जन्मेर काही पुण्याई विय, हा। करताणी आज धाऊजी बापूर पुण्याई कामी आरीच। कामी आरीच। आणि ओर संतती, ओर पेट जन्मे जको बाल बच्चा, आज ओर पुण्य फळेन आरे, फळेन आरे। कारण दास नारायण ओरो बोलू भजन। ए वा भाई वा, भाई वा। ए दाऊजी बापून प्रणाम करण। ए वा भाई वा, भाई वा। अर्ध करू घडी घडी ओन नीर। वा भाई वा। ए बोल, बोल, बोल। कौन कहता है भगवान मिलता नहीं? कौन कहता है जगदम्बी ज्वालामुखी मुखी मिलता नहीं? मळ जावच। हा, मळ जावच। पण धावजी बापू सरीक बलायवाळो छेनी। बलायवाळो। बलायवाळो चावच। ये सारू भजन कच। काई कच? ढेर कोचो देखेनी आंकीती रे, काम करत याना झोकेती रे। ढेर कोचो देखेनी आंकीती रे। ढेर कोचो देखेनी आंकीती, काम करत आन झोकेती। झोकेती रे, वा, वा, वा। ढेर कोचो देखेनी आंकीती रे, ढेर कोचो देखेनी आंकीती रे। ए ज्वालामुखी दाटी दाटी देखवत यावा। हा, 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 भाई। धावजी बापून देख काई शिकावो। वा, भाई, वा। कोणा शिकाव आतानी ज्योती रे। ढेर कोचो देखेनी आंकीती रे। ए धावजी बापून देखा शिक्षण देता। हा, हा, हा। ए आतानी धावजी बापू कच। ए बोल भाई बोल। कोण आतानी जाना धोका रे। देखेनी आंकीती रे। जसे प्रकारे सावत्यार जो कोण सावत्या माळीर पाणी दिनो। वा, वा। सावत्यार माळीर पाणी दिनो। हाव रे बापू। चोका महारे ढोर खींचो। खींचो, खींचो। कोनी काई? हाव रे। चोका महारे ढोर खींचो। खींचो, खींचो। सकुबाईर जो कोण कपडा धोयो। धोयो, धोयो। सकुबाईर, हा, कपडा धोयो। धोयो, धोयो। आणि महाराज, हा, संत लोक, कौन कहता है भगवान मिलता नहीं? मिलता नहीं, बापू रे। मगर धावजी बापू जैसा कोई बुलाता नहीं। बापू रे। कारण कच? हा। ढेर कोचो देखेनी आंकीती रे। ढेर कोचो देखेनी आंकीती रे। पुरावा छ। केर केर काम कीदो जको। केर केर काम। काई ऊ मजुरी लीदो केरी कंती? कोनी लीदो, कोनी लीदो। भगवान केर केर काम कीदो जको पुरावा छ। हाव रे। सकुबाईर कपडा धोयो। धोयो, धोयो। सावत्या माळीर वा, वा। पाणी दिनो। दिनो, दिनो। चोका महारेर, हा, ढोर किचो। वा भाई वा, कोनी काई? हा। सकुबाई घरात आणि पाणी भरो। भरो, भरो, भरो। अरे जनाबाईर, हा, छणीर माई बोलो, छणीर माई। बोलो, बोलो। आवडा कोई ताकद ओर माई रे। हा, ओरे माई रे बापू। करण कच। काई? ढेर कोचो देखेनी आखे से रे, ढेर कोचो देखेनी आखे से रे। वाजा वाजाऊ तन मनेती। तारो भजन रा बोलू हारा देती। ए बोल भाई बोल। मातो मेलू माता रे कने। ए दास नारायण मारू तुकारी। रूढी रूढी आजो गिरधारी। तारे नामेरी मारू तुकारी। हो, बरोबर काम करच भिया। पण हा, कुछ करनी कुछ करामत का खेल। काई कार्य आचे करिया, तो आपणे सारू देव ढाटो आवच। ढाटो आय जरूर कार्य साध्य। पण कना? आपण सद्भावनाती, सद्भावनाती, कपट न मनेम रखाडता जर भक्ती करते विया, केरी बदलेम आचो विचार करते विया, केरी बला न करते विया, तो आपणे बदलेम भगवान भी बला करेनी। तू जर बला 1 आना करतो वीस, तो तार 4 आना भगवान बला करच। ई वात ध्यानेम रखाडा, ई वात ध्यानेम आई। आणि ये सारू साधू संत के, सावधान वेर गरज छ, सावधान वेर। सावधान, सावधान, लागो भगतीम ध्यान। पाती भवानीन बापू हरदा करान। सावधान, सावधान, लागो भगतीम ध्यान। ए पाती भवानीन। वाह भाई। वाह भाई वाह। ए सावधान, सावधान। हो, हो, हो। सावधान, सावधान। सावधान। कोनी काई? सावधान वेर गरज छ। गरज छ बापू। नाशिवंत देह, नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान। साधू संत पुरावा केगे छ। माझ्या बळे मी नाही बोलत, सखा भगवंत वाचा त्याची। बोलेवाळ, बोलायवाळ शक्ती वेगळी छ। बोलेवाळ शक्ती, बोलायवाळ शक्ती। संत हामुलाल महाराज, संत धावजी बापू, हा, याडी रत्ना, असे प्रकारे बोलारी छ, असे प्रकारे बोला। कारण आज गरज छ। सावधान, सावधान, लागो भगती। वा भाई वा। हामुलाल बापूरी मूर्ती समोर बेसन। भाई वा, भाई वा। ध्यान लगाय ओन आजो रूडी मारन। ए भाई। वा, वा, वा। हो, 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 हो। बापू हामुलाल, हामुलाल बापूर मूर्ती उंडे अंग बेसताणी, हा, तलक लगाव, ध्यान लगाव, आमना सामना, आमना सामना धावजी बापू आणि हामुलालजी महाराज, हामुलालजी महाराज आणि धावजी बापू, ये दोई एकेमेकेती वात कर, वात कर रे। हामुलाल बापूर मूर्ती, हामुलाल बापूर मूर्ती हुड्यांग लाताणी, हामुलाल बापूती धावजी बापू बोल, धावजी बापू। बोल। हामुलाल बापूरी मूर्ती समोर बेसन। ध्यान लगाय ओन, ओन, ओन रूडी मारन। सावधान, सावधान। वा, वा। माया शक्तीन, आदि माया शक्तीन नामेती हाक मार। हाक मारे बापू। अन ऊ नाम कुणसो? कुणसो? ए पुतळा याडी, ए पुतळा याडी। हा। आजो तू जल्दी। जल्दी आजो। जना पुतळा याडी उभेती क। काई? पुतळा याडी बोल। हा। आदि माया शक्तीन ओत नामेती हाकार। ए याडी, ए, वा भाई, वा भाई, वा। पुतळा र याडी केन, हाक देखवो न मार। ए भाई, वा। बोल, बोल, बोल। सावधान, सावधान। ए, हो, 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 हो। पुतळा याडी बोलेन लग जाव। हा रे बापू। जना वो बापूती पुतळा याडी बोल। बोले, बोले। बापूती, हा, पुतळा याडी बोल। पुतळा याडी बोल। जना बापू, हा, पुतळा याडी बापू, बापू केरोच, काई कच? काई? ए पुतळा याडीन रे, बापू देख समजान केरो। हा, हा, हा। ए याडी, ए मारे नगरी प ए याडी दया वाजी तारी। सावधान, सावधान। ए पुतळा याडीन रे, बापू समजान, ए केरो समजान। दया दया ए माता देख मारी नगरीन। वा भाई वा। वा, वा, वा। बोल भाई। हो, हो, हो। जिस टाइमेर माई, हा, पुतळा याडी आन हुबरे जाव उड्यांग। ए जय भवानी, जय मारी माता। ए याडी, ए भवानी, मार नगरी पर तार छाया रे द। मार गोर बंदा प तार छाया रे द। असो केताणी ओ पुतळा याडीती बोल, पुतळा याडीती। बोले। बेटो, बेटो बापू रे, मारो वात करू कर। ए आदि शक्ती रे, ओन बोलावू कर। वा, वा, वा। बोल भाई, बोल। हो, हो, हो। उदबत्ती छेनी, कपूर छेनी, दिवो छेनी। बेटो, बेटो, हा। बेटो, बेटो, बापू धावजी। हाव रे बापू। ओ पुतळा याडीती वाते करू कर। करू कर बापू। पुतळा याडीती बोलू कर। हा, बोलू कर। आदि शक्तीती बोलू कर। आदि शक्ती ओन बोलावू कर। बोलावू कर बापू। अशा प्रकारे साधू भक्ती कीदो, साधू भक्ती कीदो। असे प्रकारे साधू भक्ती करतानी, हा। घणे दन वेगे याडी काळजी करन। ए वा भाई वा, भाई वा। रतन याडी ए ओन हरद लगान। सावधान, सावधान। लागो भगती रोजान। ए साधी भवानी रे, बापू हरद करन। वा भाई वा। ए सावधान, सावधान। ओ हो, जिस टाइमेर माई, हाव, बापू कती चलो जाव, चलो जाव, बापू कती डगर जाव, डगर जाव। कती चलो जाव, तो बापून, हा, एक दनेती दी दन वे जाव, वे जाव, एक दनेती तीन दन वे जाव। वे जाव, वे जाव। असे प्रकारे काही दिन बीत जाव। बीत जना याडी रत्ना वर काळजी कर। काळजी कर। याडी रत्ना वर काळजी कर। किदी रे। घणे दन वे जाव जना, हा, याडी रत्नान काळजी आव की, हा, मारो पतिदेव काई करो ही, कत विय, काई खारो ही, कत सुतो विय। असे प्रकारे याडी रत्ना, हा, वो पतिदेवेरे बारेम सोच, पतिदेवेरे बारेम सोच। घणे दन वेगे तो बापूरी काळजी कर। ए हा, हा, हा। याडी रत्ना र ओन हात लगाव कर। सावधान, सावधान। लागो भगती रोजान। ए साधी भवानी रे, बापू हरद करन। ए सावधान, सावधान। प्रेमेती आणि असे तन मन धनेती तारे नामेरो भजन बोल रे छा। हाव रे बापू। तारे नामेरो वाजा वाजा रे छा। थाळी नंगारा वाजा वाजाताणी तारे नामेरो भजन बोल रे छा। बोल रे छा, बापू, बोल रे छा। बापू, वा। तो तारे नामेर माई एवढी कोई ताकद छ। ताकद छ बापू रे। कौन कहता है भगवान मिलता नहीं? मिलता नहीं, मिलता नहीं। मळ जावच। नामेती, नामे तरती, नामे उदरती, नामे भूत भविष्य पळती। भविष्य पळती बापू रे। कोनी काई? नामेती भूत भविष्य धास जावच। करताणी बापू तो हम तनमनेती हाक मारे छा, तनमनेती हाक। मारे। बापू तोन सपनो रे, सपनो आयो बेकार। सपने रे माई रे, आदिमाया किदी हुशार। बापू मारी मनला रे। ए, बापू तोन सपनो रे, सपनो आयो बेकार। सपने रे माई रे, आदिमाया किदी हुशार। बापू मारी मनला रे, करा देऊ तोन हुशार। हो! जिस टाइमेर माई धावजी बापून सपनो आयो आणि सपनेर माई आदिमाया शक्ती, वा, वा, वा। आदिशक्ती, आदि भवानी, साती भवानी केन लगी। केन लगी बापू। ए धावजी बापू, अब तू सावध हेजो के लागो। काई, काई सावध हेजो? काई सावध? जना धावजी बापू क, याडी मन काई वात कळरी कोनी। कोनी कळरी याडी। काई, काई केरी छी तू? ए पुतळा याडी, तू काई केरी छी? वा, वा। धावजी बापू महाराज वो पुतळा याडीन डटा डटान क, पुतळा याडीन डटा डटान। अन सपनेम बोल रो, सपने माई। बोल रो। बापू तोन सपनो रे। ए सपने रे माई रे, आदिमाया किदी हुशार। ए बापू मारी मनला रे, करा देऊ तोन हुशार। ए, फुला फुलवाडी तोना देखर काढू। संतेरे मेळमा तोना हिंडाडू। ए वा भाई वा। केसुला नाई रे। सपने रे माई रे, आदिमाया किदी हुशार। बापू मारी मनला रे, करा देऊ तोन हुशार। ए धावजी बापू, तोन फूल फुलवाडीम रखाडू छू। रखाडू छू। तोन संतेरे मेळे माई मेळे रखाडू छू। धावजी बापू, हाव। फूल फुलवाडीम रखाडू छू, वा, तोन संत मेळेर माई हिंडाडू छू, तोन जगे माई नाम कर दू छू, तोन केसुला नाई मोरावू छू, केसुला नाई। करताणी फुला फुलवाडीमा तोन रखाडू। संता मेळेमा तोन हिंडाडू। जगे माई नाम तारो देकर काढू। ए भाई। बापू मारी मनला रे। ए, पुतळा याडी केरी छ धावजी। ए धावजी बापू, तोन म केसुला नाई मोरा नाक्यू। जगे माईन राम नाम रखाड देऊ, असे प्रकारे फुल फुलवाडीम रखाडियू, संत मेळेम हिंडाडियू, असे प्रकारे जना याडी ओन सपनेर माई कच, सपनेर माई। तू काई झोकेती काई? जोरती का? जना याडी, ओ, याडी रत्नावरो सपनो सांभळ, रत्नावरो। सपनो सांभळ। आयो जको सपनो केरो जावोना। ए पत्नी रे रत्ना केरी समजाना। ए पतिदेवा, पुतळा याडी कोचो, पुतळा याडी छ कुण? बापू तोन सपनो रे। वा भाई वा। ए बापू मारी मनला रे, करा देऊ तोन हुशार। सपनो केन आव? सपनो धावजी बापून आव। धावजी बापून आव। सपनो बापरे। याडी रत्ना सांभळ, याडी रत्ना सांभळ। हा। जना याडी रत्ना क धावजी बापून, बापरे। हा, पतिदेवा, हाव। तम पुतळा याडी, पुतळा याडी केरे ते, केरे ते। पुतळा याडी छ कुण? ए वेंडी, हाव। मन जन्म दिनी जको पुतळा याडी छ। छ, छ। ओ पुतळा याडीन म हरद करू छु। हरद करू छु। पुतळा याडी मन पालन पोषण करेवाळ छ। करेवाळ। ओ याडीन म हरद करू छु, याडीन म हरद करू छु। सपनेरी वात केरी देख रत्ना याडीना। भाई वाह। साती भवानी वडी मेळो करना। वाह भाई वाह। वात ओरी घडरी रे। वाह भाई वाह। कुमारी मानला रे। हो, सपनेरी वात रत्ना याडी ओन केरी छ। केरी, केरी बाप। तम हनोन सपनेर माई केरे ते। हनोन सपनेर माई केरे ते। केरे ते, केरे ते। वात वेते के साथ, वात करते के साथ। हा। महाराज, उस टाइमेर माई, शाबास। वोतरी वात सकरताणी। शाबास। बापू जगणो, हाव। वदनेती बीमार पडगो, वदनेती बीमार। पडगो। वदनेती बीमार पडगो, वदनेती बीमार। पडगो। हमारो मित्र, हमारो माऊली, हा, प्रल्हाद काळे, ये हमारो गुरु भाऊ, हमारो गुरु बंधू, रेवाळो रिसोड आणि वरो गाम, मूळ गाम र वरो इंदिरानगर, मुंगसाजी नगर, मूळ गाम र वंदुरो मुंगसाजी नगर। आणि ये ठिकाणी पाच मारे व्यासपीठे पर चालतू वेळेस मारे भजनेन हमारे झिलकरी मंडळीन दोईन 51 रुपया सप्रेम भेट दिनो छ। धन्यवाद, धन्यवाद। म्हणून सेवादास महाराज आशीर्वाद, धावजी बापूर आशीर्वाद, रत्ना याडीर आशीर्वाद, हामुलालजी महाराजेर आशीर्वाद आणि वा भाई वा। बोल, बोल, बोल। मारी हो, हो। म भजन बोलेवाळो नारायण महाराज, शिवानगर, टोकी टांडा, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ आणि मन मार सहकार्य मंडळ, हा, रमेश राठोड आणि दुसऱ्या नंबरेवर सहकार मंडळ, ब्रह्मू राठोड आणि रेवाळ आरेगाव, वसेच प्रकारे हमारो गुरुभाऊ प्रल्हाद काळे, वसेच प्रकारे हमारो भजनेन थाळी बजाळो वादक भिकाजी महाराज, वसेच प्रकारे हमारो डग्गा वादक, नगारा वादक प्रेमसिंग रायसिंग चव्हाण, शिवानगर, टोकी टांडा, मोहाईजारा, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ आणि वसेच प्रकारे हमेन सहकार देवाळ श्रावणजी सुतार, श्रावणजी सुतार प्रत्येकेर कॅसेटेम वजावच, पण हामुलाल महाराजेर कॅसेटेर माई तन मन धनेती कॅसेट वजारोच करताणी हामुलाल महाराज ओन आशीर्वाद द आणि एके दमेती ओर छप्पर फाडके दे द, छप्पर फाडके। आणि मारो मोबाईल नंबर 9850099523 असे प्रकारे मार नंबर छ। आणि डबल एक वेळा कूचू, 9850099523 असे प्रकारे मार मोबाईल नंबर छ। आणि मार जे कॅसेट करे ठिकाण छ, एम फारूक, एम फारूक, सना रेकॉर्डिंग स्टुडिओ, पुसद, कार्ला रोड, पुसद, ए ठिकाणी मारी कॅसेट वेरो छ। आणि करताणी प्रोप्रायटर एम फारूक एंदूर आता हमारो कॅसेट वेरो छ। बापू दोन सपनो। असे प्रकारे जना संत धावजी बापू बीमार वेगो, बीमार वेजायर बाद लगेच ओन दवाखानेम लेगे, दवाखाने माई। संत धावजी रे देख बापू सातारान। सातारान लेगे, पण वत जमो कोनी। वत जमो कोनी, देखा ले जा रे पुनान। पुनारे दवाखानेम लेगे। लेगे बापू। पुनार दवाखानेम ले जायेर बाद आदि माया शक्ति असो कोई बापून वरदान देना की, देना की। शेवटेर घडी पर महाराज एके मिना माई देखा देखा दवाखानेम। शेवटेरी घडी कोळी कोनी कळी बापून। वेळ आब आवगी रे। वा मेरे भाई। एक मिना दन हेगे। बापूर काई तब्येत जमरी कोनी छ। हा, एक मिना दन हेगे। हा, बापूर काई तब्येत जमरी कोनी छ। मिनाभर दवाखानेम रकाडे। हा, रकाडे। धावजी बापून मिनाभर दवाखानेम रकाडे। रकाडे। पण ओंदूर पत्नी, ओंदूर अर्धांगणी रत्नायाडी, हा। रत्नायाडी मनेर मनेर माई झुरू कर, मनेर मनेर माई झुरू करे। मने माई झुरता झुरता एक मिना दवाखानेम हेगो। एक मिना दन देखा रकाडे वता देना। शेवटेरी घडी कळी कोनी रे ओना। वेळ आब आवगी रे। वा भाई वा। ए, सात दुनेन देखा। 2011 ना। ए, वा भाई वा, भाई वा। 11 वाजन 35 मिनिटे ना। बापू तो छोड गो रे। वा भाई वा। 7 जूनेन। हा। 7 जून। अरे वा। 2011। हा। दनेर 11 वाजन 35 मिनिटेन। वा भाई वा। बापू आपणे कंथी, हा, देव आज्ञा वेगो। वेगो, वेगो। देव आज्ञा वेगो, देव आज्ञा वेगो। जिमेती मेती दवाखानेर माई खळबळ मचगी। हा रे बाबा। दवाखाने माई जिमेती मेती पामण आयन लगे। आयन लगे। बापूर भेटेन आयन लगे। वा भाई। असे प्रकारे जिमेती मेती पामण भळगे, जिमेती पामण। भळगे। जिमेती मेती वता पामण भळदा। कधी घटका कळी कोनी किसन रावेना। वा भाई वा। आई वजी कर गो रे। वा भाई वा। बोल भाई बोल। ए, घडी घटका कळी कोनी किसन रावेना। बाबा मारो चलगो छोडना। दास नारायण गावचा रे। वा भाई वा। बोल भाई बोल। घडी घटका कळी कोनी। हा, कळी कोनी। किसन रावेन सुद्धा वर काही वाटो कोनी। काही कोनी वाटो बापू। किसनराव मोठे बेटा रे। हा। आखीर माई आसू। आसू रे। आखीर माई आसू। हाव। दवाखानेर दरवाजे माईती बाहेर निकळच। हा बा। आखीर माई आसू दिकावच, आखीर माई आसू। दिकाव। हा, बाप हमारो छोडन चलो गो, बाप हमारो छोडन। चलो। असे प्रकारे याडी जको, किसन रावेर आखीर माई, किसन रावेर आखीर माई, हा। आसू आखी माई। आसूच। आखी माई आसूच। अरे देवाचा बापू मना कना मळाचा राम। ए, आखी माई आसूच। हार जावच बाप मनकना। ए, आंकी माई आसू छ बापू मनकना। आंकी माई आसू छ, हार रे आवच बापू मनकना। ए धने धने केणो देख किसन रावेना। दवाखाने माईती बार निकळना। वा भाई वा। ओरे आंकी माई पाणी छ। ए आंकी माई पाणी छ। ए याडी रतनान करो समाधान। आहा हा। भाई वा, भाई वा। ए एक मिना दन वेगो बापून। वा भाई वा। ऊ तो दवाखाने माई छ। आंकी माई पाणी छ। ए दवाखाने मा तमारे पामण। ए काई बोलर ते का किसन रावेना। ई तो घणी सेना मळी छ। आंकी माई पाणी छ, हार जावच। हो। असे प्रकारे जना किसन रावेर आंकीर माई पाणी छ। जिमे तिमे ती, जिमे तिमे ती आन देखच, जिमे तिमे ती आयवाळ लोक, भेटेवाळ लोक, हा। किसन रावेन भेटरे छ। भेटरे छ बापू। किसन रावेन भेटरे छ। जना किसन राव दवाखाने माईती बारा निकळरो, हा, बारा निकळरो। आणि किसन राव बारा निकळेर महाराज, बारा निकळतानी, हा। किसन राव आपण बापेर तयारी करो, बापेर तयारी कररो। ए जिमे तिमे ती देखाऊ तो केरे। ए किसन रावेरो विचार ले रे। ए ना कतले जावो रथ। बोलो, बोलो, बोलो रे। ए वेळ घटका देखा कळी कोनी वोना। आवडी बापू चलो गो छोडना। ऊ तो तारीख 7 छ। आंकी माई पाणी छ। हे दास नारायण ओरो गाव भजन। रमेश ब्राह्मू सातवन देना। भिकू थाळी वजारो रे। बोलो भाई बोलो रे। हो, हमूलाल महाराज की जय। धावजी बापू की जय। रामराव महाराज की जय। याडी रत्ना की जय। बोलो रे भाई सब संतन की जय।